त रउआ लोगन खातिर फिर से गरीब यूट्यूबर छोट भाई आ गइल बा रउआ लोगन के एगो और नया गाना के जानकारी देवे खातिर। रउआ लोगन के यो हम बता दें कि भोजपुरी के हिट मशीन केसारी लाल यादव जी के जब जब कौनो गाना भोजपुरी में लेके आवल न त गनमा एकदम हवा में उड़ाला, कहल जाला कि तबाही मचा देला। ते बाबू ऐसा ही कुछ नया गाना लेके आ रहल बाटे केसारी लाल यादव। कुछ ही घंटे यानी कि 6 से 7 घंटा पहले ही गनमा के टीजर लॉन्च भइल है, जहाँ कि 84,000 प्लस अभी तकले व्यूअर देखा तटे। तो भैया तैयार हो जाओ भाई, स्क्रीनिया पे हमारे पोस्टरवा रउआ लोगन देख ली जा। जौने गनमा के टाइटल है बाबू के बाबू। अब इसका मतलब आप नहीं समझें क्योंकि वीडियो आप देखेंगे तो आपको पता चल ही जाएगा। चलिए थोड़ा सा हिंट दे देते हैं। बाबू के बाबू मतलब बाबू हो गई इनकी गर्लफ्रेंड और उसमें जो छोटा बच्चा दिखाया जाएगा वही हो गया बाबू के बाबू। और इस वीडियो में डांस यानी कि फैट करत नजर आई हैं भैया निशा पांडे जेकर नाम है। ई गनमा के लिखले बाटे रॉकी राज पांडे जी, गनमा में म्यूजिक देले बाटे गौरव विशाल सिंह। तो गनमा के जो वीडियो डायरेक्टर बांटे भैया नाम है पवन पाल जी। पवन पाल जी के बहुत लोग ना जानल हैं और बहुत लोग जानल है भी। तो टीजर आ गई बा ऑलरेडी। तो रउआ लोगन तैयार हो जाए, काहे से 7 अप्रैल के भोरे भोरे ई गनमा के लॉन्च कैल जाई टी सीरीज हमार भोजपुरी यूट्यूब चैनल पे, जौने पे भैया काफ़ी अच्छा ज़्यादा सब्सक्राइबर बाटे मिलियन में, और वही चैनलवा से ई गनमा के लॉन्च कैल जाई। तो रउआ लोगन अपने ही गरीब छोट भाई पे हमेशा प्यार दुलार और सपोर्ट बना के रखी जाए।